जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो पानी बादर वाला दिन आए हे, मौसम इतना खुशनुमा हो गए ना भूरी। एकदम सुहाना, एकदम सुहाना। पंखा भी चलत ना, वही तो अभी बैठे रहे भाई, पंखा चालू करके ओ जगह ले उठ मत कहा, एकदम ठंडा हवा। मस्त ठंडा ठंडा कूल कूल लगत हे। हर जगह में एकदम मस्त लगत हे, काबर कि कल दबा के पानी गिरे हे। हाँ। रात के होत ले गिरे। रात के होवत ले गिरे हे, रात 11 नहीं भैया, रात भर गिरे हे। टिपी टापर, टिपी टाप। हमन डहान गिरते रहिस हे। आप मन डहान गिरत रहिस कि नहीं गिरत हे, कहाँ कहाँ से देखत हो वीडियो ला, तेल कमेंट करके बताओ। अब पूरा अभी भी मौसम बादल आए हे, कोई गारंटी नहीं है। पता है, कल बादर एक कन आए रहिस, बस जस्ट मैं कपड़ा निकालत रही तो देखी तो एकदम ऊपर बस में रहिस हे। अब मैं एक आध कन गिरी कि कहत हूँ, छेना ल तक तोपे नहीं रहे हूँ। इतना तहान बढ़ के पानी है, धकल धकल छेना ल तोपे हूँ, तहान वो पानी हा हवा में तक हे हो गया। वो का कहिथे, एक ठो कहावत है ना, जो गरजता है वो बरसता नहीं, वैसी कल बादल नहीं आ रहिस हे, वो अचानक थोड़ा अचानक एक कन आइस। अउ पानी ह बहुत ज्यादा गिर गे। अउ संगवारी हो, अतका पानी गिरे कि आज ना हमर गांव खेत हे, बाड़ी मन में नांगर नहीं चल पाए, नहीं भूरी? नांगर नहीं बने। हाँ, अउ यही आजकल तो जोताए भुइयां म नहीं बने। नहीं बने। यही सीजन चालू हो गए, अभी बोआई वगैरह हे, थरहा देवई हे, तो नांगर ट्रैक्टर बहुत जावत, जेन ह आज नहीं हो पावत। तो ये हे बिहनिया बेरा के काम धाम स्टार्ट हो गए। गोबर कचरा करे के बाद पानी भरई चालू हे। अउ एला मैं देख के ताजुब मानत हूँ आज कि ए सिद्धू, ये पढ़त बहुत ज्यादा है आज, कि पढ़त है कि देखा बेटा। अच्छा, कल के बचे ना होमवर्क ह? ठीक, ठीक। फिर उही ल मिटारत हे, फिर उही ल लिखत हे। गलत हो गए। गलत हो गए? तो सही लिखना था। देखा, छोड़, देखन दे का सही लिखे कि नहीं। संगवारी मन देख के बताही, सिद्धू सही लिखे कि नहीं। हाथ हटा तोर ऊपर के। 1, 2, 3, 4, 5, 5 प्लस 4 के बाद संगवारी वो 6 है, 5 है। 5 कहाँ है ओ मेर के? 5 कहाँ है रे? 6 भी उल्टा बने है तोर। वो दे। 11, 12, 13, 14, 14 के बाद फिर 15 गायब है, 16 लिख दे। और 16 के 6 उल्टा बने हैं। एला देख के लिखत ना, तेकरे सेती हरे, ये दे, सेम ही है, गधा। का लगही? का सब्जी? का का सब्जी? का का सब्जी है मोर पास? का है सब्जी? भूरी, चुचुटिया अउ मुनगा। चुचुटिया, मुनगा अउ कद्दू। कोहड़ा, हाँ। का लगही छोटी, इती आजा। आजा, कहीं नहीं हो, वीडियो में कहीं नहीं हो। का लगही? देख भूरी, का लगही, ये दे, मैं तरिया कस भरे रहिस, तेने भी अटइस। कोहड़ा हे, अउ चुचुटिया हे, अउ मुनगा। तो अभी हमर मन के पहली बोहनी हो गए 45 रुपया के। अउ कोनो आए का मोर उठे के पहली? सुबह आए रहिस हे ना। सुबह आए रहिस हे? हाँ, 110 रुपया के लेगिस हे। अच्छा, सुबह एक झन अउ आए रहिस हे, 110 रुपया के लेगिस हे। ये छोटी मन लेगिस हे आधा किलो टमाटर 20 रुपया के, 20 रुपया के एक पाव मुनगा, 5 रुपया के मिर्चा, 45। तो ये संगवारी हो सब, कल शाम को ना थोड़ा पानी गिरत हे तो घूम नहीं पाए रहे हों, तो कोई कोई बचे रहिथे ते मन ले बर आ जाथे। अउ चल बता, कोचिया के घर में आज का सब्जी बनत हे? डांग कांदा, डांग। ओ हो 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 हो। परन दिन हमन खाए हन कोचई, कोहड़ा, भिंडी, अरबी, एक नंबर मिठाय रहिस हे। अउ एक ठन कमेंट आय रहिस, "भैया, आप ह तीन बेर खाना खाए हो।" तीन बेर नहीं खाए। तीन बेर आप मन खाना खाए हो, कमेंट करके बताओ कि तीन बेर नहीं खाए रहे हो, मगर दू बेर खाए रहे हो, मगर साग ला रात के होवत ले खाए। अउ एक बात अउ, हो गए तीन बार। हाँ, तीन बेर हो गए रात करके भाई, काबर कि साग इतना जबरदस्त मिठाय रहिस हे। अउ ये साग ह देवारी में हमर घर गोवर्धन पूजा के दिन ना भूरी, गोवर्धन पूजा के दिन बनथे सेम, अउ इतना मिठाथे। वो दिन मैं पूरा दिन भर पूड़ी खाता हूँ, पूड़ी सब्जी, पूड़ी सब्जी, मजा आ जाथे। तो ये है हमर मन के बिहनिया बेरा के हाल चाल। भूरी के काम बूता स्टार्ट है, मैं तो खाली पीली हूँ, बैठे हूँ। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। अभी आप डांग कांदा ला देखा पहली की। हाँ, देखा दो। डांग कांदा आप मन बहुत जन समझ गए हो, बहुत जन नहीं समझे हो। डांग कांदा, जिमी कांदा अलग रहिथे, डांग कांदा अलग रहिथे। एक मोमन कांदा रहिथे। हाँ। ये दे, ये ह डांग कांदा हे, जे एकदम सोज रहिथे भाई। ये दे, अब एक ठो अउ कांदा आथे, अइसने टाइप के वाला, तो एकदम उबड़ खाबड़। मगर एमे ना थोड़ा रेशा आथे का? एमे रेशा नहीं है। कते मा? रेशा कहाँ कोनो कांदा में? नहीं, ये ठीक है, ठीक। जिमी कांदा अतका कोनो कांदा नहीं मीठा, ये गारंटी। तबे वो अच्छा लगथे। लगथे गा। एमे, ये मन में सब का कहिथे, विटामिन सिटामिन अब हमार घर के होए ज्यादा रहिथे। कोड़ा के हिस्से वाला टूट गई। मोसी चलाक दे रहिसे। हाँ, ये मोसी ह खनत रहिसे अउ टोट दे रहिसे। ये हमार बारी के बड़े वाला ऐसे मोटा कऊ हे। अतका मोटा। एला काली खनाए नहीं, वो आधा उसनेच हे का, गड़ेच हे? हाँ, गड़ेच हे। आप मन ला देखात हन, धर तो। मोसी ह खनत खनत के तहन छोड़। ए मन खन नहीं सके कांदा ह, देसी कांदा बिल्कुल एक नंबर। दे दे बेटा, जा रख। ये कांदा न संगवारी हो, ऐसे होथे जमीन के अंदर। ये देखो, ये हरे जी। का सेती नहीं खनात पता है? पूरा नरियर के ओकर जर मन है ना, पूरा ये कर ले होला। नरियर के जर मन न लपेट ले हे। हाँ। अउ ये है ना, 1 फीट 18 इंच के गड्ढा में रहिथे। ये ह करीब हव 10 इंच ना, वो ह अंदर अभी कोड़ा गे हे। अउ पानी गिर के तब वो पोला हो गे, तो कोड़ाही पूरी। ये देखो। मस्त कोड़ा है। ठीक, चलो तो ठीक है संगवारी हो, बने रहो आप मन हमर साथ में। अभी संगवारी हो 2 बजने वाला हे, अउ बच्चा पार्टी मन के खेलई ल देखव हाथ गा। सगा पतौना पाउडर ला रख दे, नहीं त इतना मारही मम्मी आही त। ए सिद्धू रख दे, मम्मी आही त मारही। हाँ, मम्मी मारही बेटा। तो अभी 2 बजने वाला है संगवारी हो, अउ लइका मन के चलत हे खिलौना पाउडर ल त, अरे बाप रे, मार खाही एमन अपन मम्मी के साथ। तो ठीक है, आज की वीडियो हा कैसे लगी तेला कमेंट करके बताओ। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू। फिर मिलबो आप मन ला।